सूरत ताहा मां तिलावत कई दम जतो हिसाब बी कौम वारो उहा सूरत तिलावत कई आ जंहिंजी पहिरियों तिलावत रब जे ज़ात पाण सूरत ताहा ऐं यासीन इन्हनि जी तिलावत पहिरियों रब पाण कई। आसमान जमीन जे पैदा थियण खां 1000 साल रातिन जा अग में रब इन बिन सूरतुन जी तिलावत कई। 1000 साल अग में आसमान जमीन जे पैदा थियण खां इते मलाइकन चयो मिठा रब सुभान अल्लाह जो इहो कुरान कंहिंखे ॾींदे जंहिंजी पाण तिलावत कई। चई इहो कुरान नबियन जे सरदार खे नबियन जे पगदार खे ऐं उन जे उम्मत खे ॾींदुसि। छोरा का बीमारी अथव वेहो किन्ना परे थी मलाक बचन मुबारक उन उम्मत के जंहिंखे पुखे में कुरान मिलंदो। घर वेठा हूं पर हिन जे करे इते जूं मुबारक मिलनी। ॿियो छा खपई सोने नबीअ जे करे मलाइक दा मुबारक। ब पहलवान ब वफादार हिन उम्मत के मिलियान हिकु कलामुल्लाह ॿियो रसूलुल्लाह। इन जी ज़ियारत कयो त अखियूं ठरी पव। हे उहो कुरान हिन जो बार आसमान न खयो जमीन न खयो जबलन इनकार कयो कुरान जो बार जो असांजे नबी खयो। नबियन जे सरदार कुरान जो बार खयो। पढ़ा कुरान कंद मन जो गाटो अण तोले जी ज़ुबान नथी हलाई। टीवी ते त रड़ियूं कंदो आहे टके जे बाल जी मेच पो कूका कीअं कंदो आहे। ढोर में जमीन में घिरन ओ इन जो रड़ियूं त बुध मस्त तो थी वने। ॾाढा चओ सुभान अल्लाह। इन्ना अरज़नल अमानत अलस समावात। गालियों करण ना आयो कुरान बुधाइण छो तो यो कुरान दुनिया में भी कमी दो कब्र में भी कमी दो हशर में। हे पुत्र मित्र भार सौट अजीज करीब पारे वारा मन मिट्टी जा विझी मोटी इंदई। कुरान कब्र में एक दशाव कंदी बियो तुझे बदराऊ मलाइकन सां ॻाल्हाईंदो इन सां लेखो ही न कयो। हे मां दुनिया में मां कुरान के पढ़दो हो इन जी कब्र 5 फुट आ पर एडी कुशादी कयोसि जेस ताईं इन जी नजर थी पए। यो थी कुरान। इन्ना अरज़नल अमानत
अलस्समावात वल अर्ज़ वल जिबाल फअबैना यहमिलना व अशफक़ना मिनहा व हमलहल इंसान। छोकरा दाम बस करे वे वडा गलाइंदा चुप जो ए कुरान अल्लाह जी अमानत हिन जो बार आसमान के रब चयो तू खण चई फअबई जमीन के चई तू खण इनकार क्यों जबलन चयो असां पुरजा पुरजा थी वेंदासे कुरान जो बार न खणंदासे पर बुधो जतो ही साहब बी कौम वारो पाड़े ओड़े वारो कुरान जो बार जो हसीनन जे सरदार कुरान समझाए कुरान जो कब्र में लहे तो मलाक पट जो बिस्तरो विछाए जनी चवनी त निंद्र कर निंद्र उते ओ जागा करे रब के राजी कई हाने निंद्र कर पोया सुभान अल्लाह क्यों अल्लाह कुरान अमानत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन कुरान जो बार खयो दर दर ते को दावत दे पियो को न पियो दे कड़ा खड़काए नबी सही कुरान पिया बुधाई